जेना बापूर तेरवी निमित्त उमालाल सिंग चौहान ए नानार देवआज्ञा वेगी। सेवाभायान प्रार्थना करे, सेवाभाया तार सामू एक जीवात्मा आयो छ। ए जीवात्मान पुनरपि मनुष्य जन्मेर माई घाल, आवळे गोळेर माई जन्म द, हाई तार सामू प्रार्थना कराचा। काई जरी वर सामती चूक भूली वेगी, हाई पुनरपि जन्मेर माई घालताणी तार नामेरो गुणगान करिये। हाई तोन विनवानी कराचा। पुनरपि एक आवळे गोळेर माई जन्मेन घाल करताणी केतो यो बाबा रे। ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजा मंत्रं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यद् कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवं। वासुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानन्दं कृष्ण वन्दे जगद्गुरु। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, तपेश्वरी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, ईश्वर सिंह भगवान की, शिवचरण महाराज की, माऊली महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। कौवा किसी का धन लेवे, वाह। कोयल किसी को ना देवे। वाह, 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 वाह। मीठा वचन सुनाई के यारो, बोल, बोल। जग अपना कर ले। कोनी का? हा। कागला केन धन देईनी। आहा। पण कोबल केरी लेईनी। लेनी, लेनी हो। पण कोबल मीठो वचन सुनाताणी, हाव, जग आपणो करलच। हा। तो अतरा बोलतो यो। हाव। ए जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। लागो। सेवाभायालाल हो। कोनी क मामा? हा बा। आज वो सेवाभायार उपकार छ। छ, छ। ऊ सेवाभाया जन्म लिदो। हा, नी। कोनी का? हा बा। याडी जगदंबा जन्म दिनी। दिनी, दिनी रे। आणि एक भाटार नंगारा माईती आवाज काढो। काढो। काई को? हा। दू। दू, दू। दू। दू, दू के लागो। पण वजायवाळो सदेर रेस रे तू। तू। पण आप कत सदेर छ? आहा। छेनी। आहा। वजायवाळो सदेर छेनी। छेनी, छेनी। तो एर सर बाबा रे, ओ सेवाभायार उपकार छ। हाव। साधु संत के लागे, जयजयाची गणपतराया, हा। निरसोली सकळ माया, वाह। न्यावे मज मूळच्या ठाया, कृपा करुनिया प्रभु। वा, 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 वा। हा, हा। साधु संत ऋषी मुनी, हा। ओ गणनायके साई कार्य सिद्धीन लेगे कोनी। लेगे कोनी। करता दिशे तेर माई, हा, ओ गणनायकेन धावते वेगेर माई वर्णन करा। हा। कारण की वेळेर बंधन छ। बंधन छ। हाव नी। आणि 20 मिनिटेरो चान्सेस काय? हाव। तो एर सर बाबा रे, धावते वेगेर माई सेना, हा, हा। वंदन करतो यो। वा, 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 वा। तो असो, हा। बाबा रे, हाव। ए गानू रे मालक बाळोजी देवा लोकुरा। ए भजने मातो ना काळो, गानू रे मालक बाळोजी देवा लोकुरा। ए भजने बोल, बोल। गानू रे मालक बाळोजी देवा लोकुरा। भजने महाग मारो गानू रे। मालक बाळोजी देवा लोकुरा। कोनी का? हा बा। ए प्रभु, हा, हा। अरे 33 कोटी देवेर माई नाम तारो छ। तारो, तारो छ। हा। हा। एवढी ज्ञानेश्वर माऊली सुद्धा के लागो। हा बा। ओम नमो जिव्हाद्या। हा। वेद प्रतिपाद्या। शाबाश। जय जय संस्वेदात्मा रूपा। हा। देवा तूचि रे गणेशु। हा। सकल मती प्रकाशु। वा, वा, वा। मने निवृत्ती दासु अवतार। अवतार जोजी। कोनी का? हाव। आता राज कोनी? हा। एका माझे गणुदिया ना माझे नाही। ए बेटो वेरो फेरो रोम रोमे माई। एरे सारू ध्यान करो नीरा, ए गणु रे। वा भाई वा। काई के लागे? ग म्हणजे गणू भिया, न म्हणजे नाही। वा, वा, वा। पाटी तो खादोच कोणती? हा, चालेल। हाव। लोक फुकट बलाय नी भेना? हाव। कोनी का? हाव। एर सारू बाबा रे, ग म्हणजे गणू भिया, न म्हणजे नाही। छेनी, छेनी। बेटो वेरो सेर रोम रोमे माई। रोमे माई। एर सारू तोन ध्यान करणो छ। हाव। आता राज कोनी? ए पा माझे देखो पिया पारी पार। 14चा कार पमडो घर। पायरी पायरी काढो ए गणू रे। बोल, बोल। वा भाई वा। कसो वाच मामा? ईच हमार घरेर बळद। लोक जो कोणसेन बळद रकाड रे कोण। आहा। नागे करले रे ट्रॅक्टर ते। ट्रॅक्टर तीच भडका नाख रे। हा, पाळी होतीच घाल रे। पण हमेन कसो चाळण चोळण, चाळण चोळण रकाडणो छ। हाव नी। हा? हाव। तो एर सर बाबा रे, काय रे? पुराणी जर मारेन जाया। हा, फरार वे जाय। फरार वे जाय। हा। ढेर छ। डबल हात कोनी आव। ढेर वंदून जागे लात आवत, पण उजी कत आपत आ जाय। हा। हा? चालेल। तेना डोकरी डोकरा ठेसा घाल घालन जागे लाया करस। हा। ढेर लात आवच, पण आपणेन वाटच कत आपत लाणो। हाव नी। छ जको चाळन पळन हाकाल लेणो। ले जाणो। तो एर सारू बाबा रे। काई रा? काई के लागे? हा। पमा जे देखो भिया परी रे पर। वा, वा। 14 चक्रमंडळरो घर। हा। पण पायरी ती पायरी चढणू लागच। चढणू लागे रे। केना? हा वा। ओ गणनायकेन देखे सर। आबाल आते नाही उचे थिएटर। हा। पायरी ती पायरी चढते चढते आयो। पायरीच। मग लागो उचे जर काही लोक धकले तो हेटे ताई लाभच कोनी को। हा। लाभच कोनी को पुढे ताई जाय। बाबा रे, हा। साधू संत के लागे, चढताना कष्ट होतील नाडा। हा। चढताना। शाबास। जू कष्ट लागोच नी। हाव। संत चरणेर माई। हा। जत्ताणो जावा कोनी। हा। संत चरण हाची रज। वास पाय पद्म लाभ जोडे। हा। कोनी का? हाव। पाय पद्म लाभ जोडियेला। हा। पण जत्ताणो पण संत चरणेर माई जावा कोनी। हा। वत्ताणो कळेवाळो छेंचा। कोनी का? हा। ए भीमा जे देखो भिया सोमाचा गादी। जेर माई जे धरीचा अखंड ज्योती। गुरु साऊ भजने मा केरो धीरा, हे गणू रे। बोल, बोल। त्रिशब्देर माई वर्णन किदे। हा। कोनी का? हाव नी। धावते वेगेर माई देख। हाव। आज याडी बाप जर मन जन्म न दिने ते। आज कसेन आवतो? आज कसेन आवतो? कसेन आवतो? कसेन जीभ खेचते? आहा। हा? हाव। आज वो याडी बापेर उपकार छ रे। अच्छा। याडी बाप जन्म दिने। करताणी आते ताणी आयचा। आते ताणी आयचा। हा। याडी बाप जन्म दच। हा। पण गुरु माऊली। हाव। मरण चुकावच। हा। जन्म मरणेर फेरो चुकावच। चुकाव, चुकाव। माया संसारे माईती बाहेर काढच। काढले गे। हा? हाव नी। अरे याडी बापेर सेवा। हा। हा। जेन घडरी जेनच घडच। घडच। हाव। पण याडी बापेन काय खांदे पे लेन चालणू लागच? आहा। सेवा केन के? केना? हा? हाव नी। याडी बाटी खालदी काय? हाव। बा बाटी खालदो काय? अतराज विचारो। अतराज विचारो। सेवा घड जाव। वेगी सेवा। हाव। हा? हाव नी। तम को तो श्रावण बाळेर सेवा ई। हा। अरे श्रावण बाळ याडी बापेन ले जातानी जंगलेम छोड दिनो। छोडो। वर सेवा वेगी। आहा। पण नाम कमा लिदो। हाव नी। हा? नाम लिदो। नाम लिदो। हा। सेवा, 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 ऊ सेवा हेनी रे। हा। रोहिदास बाळ। हाव। याडी बापेर जोकोण सेन झोकान, चोटीन जोकोण झोकार डोर बांध मेलो। बांध मेलो। आणि आपण चोटीन बांधे तो। अहे, छेक चोटी वकडा जाय आपण। हा? चोटी पुढे सहित वकडान जाय। हाव। बाबा रे, हाव। ऊ सेवा येवाळ छेनी। आहा। अरे याडी बापेन फक्त बा खालदो काय? हाव, याडी खालदी काय? याडी खालदी काय? पाणी पिलदी काय? हाट बाजारे माईती काय लाय तरी वन दिने काय? हा, ओतराज विचारो। ओतराज विचारो। सेवा घड जावच। का वंदूर खांदे पे लेन धासेर छ? आहा। हा? काही गरज कशेन नाही। तीरथ धामेन जायेर छ? काही गरज चारी धाम गरेम छ रे। हाव। पण ओळख कत छ? हा, हा। कोनी का? हाव। जत्ताणू संत चरणेर माई जावा कोनी? हा। उत्ताणू ओळख कळेवाळ छेचा। कळेनी, कळेनी ना। करण भजन को। हा। काई करो चो काशी तीरथेन जान रे। ए घरे माई याडी बाप तारे भगवान। ए बोल, बोल। ए घरे माई याडी बाप चारे, चारे। काई करो चो काशी तीरथेन जान रे, घरे माई याडी बाप तारे भगवान। ए घरे माई याडी बाप चारे, चारे। काई के लागे? काई? काई करो चो काशी तीरथेन जान रे। हा। ए घरे माई याडी बाप तारे भगवान। वा, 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 वा। ए घरे माई याडी बाप। वा। चारी चारे धाम। वा, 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 वा। धाम कत छ? हा। हा? घरेमच छ। कोनी का? हाव। ए बाबा, हा। याडीर दीपक, बापेर दीपक। किदो निर्माण ऊ सारी जग। याडीर दीपक, बापेर दीपक। वा, वा, वा। ओरे माई देखला तू सारी जग। कोडू न फुले पसाय तारो भाग रे। कोनी रे माना सारी जग। हा। पुरेच के दनी। कोण रे? चटके द। बकळ लाल चिट्टी। मध्ये ना कुछ होतो। ते सारू बाबा रे। हा। हमारो काका बापूराव थाऊ नाईक राठोड एर संती 51 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। चालू छे सुरुवात, सेवाभायार आशीर्वाद। वा, वा। कोनी क बाबा रे? वा, वा। याडीर दी पग, बापेर दी पग। हा। किदो निर्माण ऊ सारी जग। किदो। कोनी का? हाव नी। ए 9 महिना 9 दन पेटे मा वधाई। तीन नाडीरो दोन दूध पराई। 9 महिना 9 दन पेटे मा वधाई। बोला, बोला, बोला। तीन नाडीरो दोन दूध पराई। दूध पीले ताणी। 9 महिना 9 दन पेटे मा वगाई। बोला। तीज नाडीरो दोन दूध पराई। आई बात कती ना लोक नऊ नाडीर केरे छन, तू दी नाडीरो। हा? ई कते दिलायो? काई? लोक नऊ नऊ नाडीर केरे छन, तू दीच का? कोनी, तीज नाडी पराई छ। लोक नऊ केरे छे नी। को वंदुर वंदुर मालम। हा। को। जेर जेर चातुराई। काई मेळच को। कोनी का? हवा। जेर जेर चातुराई। हा। जेर जेर बोलेर ट्रॅक्टर। वा, वा। आणि जेर जेर वाचेरो अभ्यास। असो काई। कोनी का? ठीक सर। बाबा रे, हवा। अतराच कोनी। काई? सारो दना खेते माई किती बारा काम। एक एक पीसा लाई कमा। सारो दना खेते माई किती बारा काम। बोला, बोला, बोला। एक एक पीसा लाई कमा। शाळा माई मेली देता तो नाले दान रे। घरे माई याडी बाप घरे भगवान। ए घरे माई याडी बाप। बोला। कोनी का? आजू याडी हाव नी। मरमर जर करती है। हा, बेटा सारू। बेटा सारू। हाव। बेटी बेटा सारू। हाव नी। दुसरो और काई सोबते मावळ छी। आहा। आज जरी सारी जग निर्माण जरी होई। हाव। कोई सोबत ले जावळ छी। ले जाय नी, ले जाय नी। फक्त ले जाय। हाव। ये संत। हाव नी। हा? हाव। ये संत। ले जाय। देवेन काम करावच। हा। पण संत हा। देवेन काम करालच। हाव नी। पण जताणो आपण संतेर चरणी माय राखो नी। हाव। अरे संत देवेन जितली दे, देवेन भुला नाके। भुलाय, भुलाय वो। कोनी का? संकटेर माय हकारताणी काम करावच। किदे वो। पण आपण? आपण येनी। आपण संकटे माय काई? आहा। हा? कतराई हाक मारो तमायनी। आयेवाळ छेचा। आहा। बाबा रे, हाव। आज याडी बाप जन्म जर दिने। हा, हाव। आलो जाला।